झी हाकनं छपु निं न्वचु न्यने। थःगु बचाहाकःगु न्वचु तयादीया निंतिं नेपाल मजदुर किसान पार्टी काठमाडौं जिल्ला समितिया नायः भाजु नारायण महर्जनजुयात इनाप याये। निन्हु यंक जुयाच्वंगु 45क्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याया निन्हुया दिनया नकि मय्जु। मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय नायः नारायणमान बिजुक्छे रोहितजु, मञ्चय् च्वनादीपिं पाहां भाजु मय्जुपिं, अले थन झायादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त नेपाल मजदुर किसान पार्टी येँ जिल्लाया पाखें यक्व यक्व अभिवादन यानाच्वना। म्हिगः झीगु न्हापांगु दिं झीत न्हिच्छि हे वा वयाः लसकुस यानाच्वंगु खः। झी भिंगु ज्या याइबलय् लः हाय्केगु, अले स्वां ह्वलेगु ज्या न्ह्याकी। व थें तुं झीगु थ्व 45क्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्यायात झःझः धाय्केत व हे रूपय् झीसं कयागु जुल। तर न्हिच्छि यंकं म्हिगः बहनिंनिसें म्हिगः न्हिसि तक नं वा वःवया वंगु जुल। अकय् सामना यायेत नेपाल भाषा साहित्य तःमुँज्यां नं तसकं हे च्वछाये बहःगु ज्या झी थथे वा छप्ति हे मजुय्क ज्या न्ह्याकादिल, यानादिल। अकय् लागि यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौं सुथय् मजदुर पत्रिका येँय् नं विभिन्न नगरय् थ्यंकल। झीसं येँ देय्‌या थाय् थासय् पत्रिका इनेगु ज्या नं झीसं न्ह्याकाच्वनागु जुल। फ्रन्ट पेजय् न्ह्यःने हे नेपाल मजदुर किसान पार्टी नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या ख्वपय् सुरु जुल धइगु ब्यानर न्युजय् यक्वसिं अजू चाय्‌कल। छाय्‌धाःसा म्हिगः न्हिच्छि हे अपाय्‌सकं वा वय्‌क वा वय्‌क नं थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या गथे यानाः यात? वय्‌कःपिं अजू चाल। झीसं धया, हरेक मौसम धाः, या राजनीतिक धाः, या सामाजिक धाः, झीसं क्वःछी धुंकूगु ज्यायात छुं नं किसिमया पंगः वल धाःसा वयात सामना यायेत नेपाल मजदुर किसान पार्टीं स्यनातःगु शिक्षा, नेपाल मजदुर किसान पार्टीं धयातःगु शिक्षायात झीसं नालाः वयात सामना याना धकाः झीसं जवाफ बिया। झी हे ग्राहक पासापिन्त, पत्रिका स्वयादीपिं पासापिन्त। थथे जुयाः झीपिं छप्ति नं हरेक किसिमया हन्डर वःसां, हरेक किसिमया दुःख ब्यूसां नं झीसं सामना यायां वयाच्वनागु थ्व छगू दसि खः। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या थौं 45 क्वःगुया निन्हुया दिं, लगभग झीगु 11-12 बजे तकया भित्रय् क्वचाइगु दु। थुकिया लागि नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याया थ्व 45 क्वःगु साहित्य तःमुँज्या झःझः धाय्‌क क्वचाये फयेमा धकाः जिं शुभकामना बियाच्वना। साहित्य राजनीतिया हतियार खः। न्हाचः नवानादीपिं वक्तातय्‌सं साहित्य राजनीतिया न्हाय्‌कं नं खः धकाः धयादिल। व थें तुं साहित्य राजनीतिया हतियार नं खः। थ्व धापू झी पार्टीया श्रद्धेय अध्यक्ष साहित्यकार हरिबहादुर श्रेष्ठं धयादीगु खः। थ्व हे हतियारयात नेपाल भाषा साहित्य तःमुँज्यां नं नाला कयाच्वंगु दु, व्यवहारय् छ्यलाच्वंगु दु र न्ह्याकाच्वंगु दु। झीगु साहित्यं लखुंलख जनता व जनचेतना बीगु जुइमाः। साहित्य समाज व देय्‌या निष्क्रिय जक मखु, हिला वयाच्वंगु समाजयात जनताया राजनीतिक चेतना बियाः बुर्जुवा साहित्यया पःखाः तछ्याना वनेगु जुइमाः, छगू आदर्श भिंगु समाज दय्‌केगु ज्याय् तिबः बीगु जुइमाः। आदर्श समाज अर्थात् समाजवादया समाज दय्केगु छगू माध्यम राजनीतिक साहित्यिक अभियान खः। झीगु देशय् पटक पटक ह्यूपाःया सः थ्वयाः जनता अन्याय अत्याचारया विरुद्धय् ल्वाना वयाच्वंगु दु। प्रतिक्रियावादी, सामन्तवादी, पुँजीवादी व्यवस्थां जनतायात दुःख बियाच्वंगु दु। दुःखया विरोधय् 46 साल, 63 सालय् ह्यूपाः हयेत सकलें दनाः ल्वानाः ह्यूपाः नं हल। अय्नं जनताया समस्या झन झन अप्वया वयाच्वंगु दु। गुबलय् तक छगू आदर्श समाजया समाजवाद वइ मखु, समाजवादी व्यवस्था वइ मखु, उबलय् तक जनताया समस्या द्यनी मखु धकाः झीसं स्यू। थुकिया दसि 46 सालंनिसें 82 साल तकया शासकतय्सं क्यनाच्वंगु दु। 82 साल भाद्र 23 व 24 गते न्हू पुस्तां भ्रष्टाचार, कुशासन विरुद्धय् सः थ्वय्काः शासन सत्ताय् उथलपुथल जूगु झी सकसिनं खंगु हे जुल। सरकारयागु ज्याया असन्तुष्टिया परिणाम देय् च्यात। न्हू पुस्ताया आन्दोलनयात कयाः नेपाल मजदुर किसान पार्टीं भाद्र 24 गते छगू वक्तव्य, प्रेस वक्तव्य पिकयाः आन्दोलन संघर्ष देशभक्तिपूर्ण जुइमाः, नेपाल मजदुर किसान पार्टी देशभक्त आन्दोलनया पंक्ति व पक्षय् दु धकाः थःगु धापू स्पष्ट रूपं जनताया बिचय् तयागु झी सकसिनं स्यू हे खः। न्हू पुस्ताया सः नेपाल मजदुर किसान पार्टीं ल्हाना वयाच्वंगु हे खः। भ्रष्टाचार, कुशासन याये मज्यू, राजनीतिक व्यापार याये मज्यू, याये मखु धकाः सडकय् व संसदय् नं मदिक्क सः तया वयाच्वंगु झी नेपाःमितय्सं स्यूगु हे खः। उलि जक मखु, अपराधीतय्त फाँसी सजाय बीगु संविधान तक नं यायेमाः र संविधान सभाया निर्वाचनया क्रमय् झी सांसदतय्सं झी नेपाल मजदुर किसान पार्टीं संविधानय् च्वयेमाः, फाँसीया सजाय बीगु व्यवस्था यायेमाः धकाः झीसं सः तयागु नं खः। तर शासन सत्ताय् च्वंपिं फुक्क राजनीतिक पार्टीतय् नेता कार्यकर्ता फाँसीया सजाय क्वबी माली धकाः प्रस्तावयात वास्ता मयाः। छाय्धाःसा झीसं खनाच्वंगु दु, झीगु देशय्‌पिं आः तकपिं शासक दलत फुक्क भ्रष्टाचारी खः, फुक्क अपराधी खः। अय्जूगुलिं इपिं फाँसीया तख्ताय् क्वबी मालीगु जूलिं इमिसं व प्रस्तावयात अस्वीकार याःगु खः। इलय् हे नेपाल मजदुर किसान पार्टी खबरदारी व आलोचना देय्‌या हितया लागि ब्यूगु सुझाव नालाकाःगु जूसा नेपाः देय् नं भाद्र 23 व 24 गतेया नियति क्वबी माली मखु। न्हू पुस्तां नेपाः मांया काय् म्ह्याय् मस्तय्‌सं भौतिक, सार्वजनिक व निजी सम्पत्तित नष्ट जुइके माली मखु। भाद्र 24 गते न्हू पुस्ताया शक्तिं न्हूम्ह सरकार दय्‌कल। न्हूम्ह सरकारं नं भारतीय राजदूतावासय् सिफारिस जूगु खँ हलिमय् हे बय्‌बय् जुल। प्रधानमन्त्री जक मखु, मन्त्री जुइत तक नं राजदूतावासय् सिफारिस जुइमाःगु अवस्था हाकनं थन क्यनाब्यूगु दु। झीगु देय्‌या सार्वभौमिकता खतराय् लानाच्वंगु दु। अथे जुयाः म्हिगःया सरकार गथे भारतीय एकाधिकार पुँजीया ग्वथि जू थें थौंया न्हू पुस्ताया सरकार नं परम्परागत रूपं त्यासा कयाः वःगु ला मखु ला? मखु ला, झीसं वाःचाय्‌केमाः। अथे जुयाः देशभक्तिपूर्ण आन्दोलन वःगु ह्यूपाः नं वैदेशिक हस्तक्षेपया प्रभाव लाइगुलिं भाद्र 28 गते नेपाल मजदुर किसान पार्टीं मेगु छगू विज्ञप्ति पिकयाः थ्व संसद विघटन, अले प्रधानमन्त्री नियुक्ति गैर संवैधानिक जुल धकाः झीसं जनता बिचय् थःगु धारणा स्पष्ट यानागु खः। थुकिया मुख्य दोषी भ्रष्टाचार याःपिं पार्टीत व सरकार हे खः। अथे जूगुलिं आः झीसं हाकनं ध्वाथुइके माःगु दु। झीसं न्ह्याबलें धया वयाच्वनागु पुँजीवादी संविधान, पुँजीवादी सरकारं देय् व जनताया सेवा याइ मखु। अय्जूगुलिं नं आःयाम्ह सरकार नं, थ्व सरकार नं, न्हू पुस्ताया सरकार नं पुँजीवादी हे सरकार खः। पुँजीवादी सरकारं पुँजीपतितय्‌गु सेवा याइ, भारतीय एकाधिकार पुँजीया सेवा याइ, अमेरिकी साम्राज्यवादीया सेवा याइ। इमिगु हे निर्देशनय् प्याखं हुइगु सम्भावना यक्व दुगुलिं झी फुक्क जनता हाकनं छकः सचेत, संगठित जुयाः न्ह्याःवनेमाःगु थौंया आवश्यकता दु। थौं थ्व दबुलिइ न्हाचः डाक्टर छम्ह साहित्यकार थथे ल्याःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या ख्वपय् जक जुइ मजिल धकाः झीत न्हाचः सुझाव बियादिल। जिं वय्कः रामप्रसाद ज्ञवालीज्यू, वय्कःयात नापं थन झायादीपिं अतिथि, अले थन साहित्यकार पासापिन्त छु धाये धाःसा झीगु येँ देय्‌लय् नं नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या। थ्व हे मंसिर महिनाय् यःमरि पुन्हि खुन्हु किपुली साहित्य सम्मेलन जुइ, नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या। फागुनया 7 गते तोखाय् जुइ। व थें तुं येँ महानगरय् होली पुन्हिया लसताय् झीसं साहित्य सम्मेलन तःमुँज्या यानाच्वनागु दुसा यलय् नं झीसं साहित्य तःमुँज्यात न्ह्याकाच्वनागु दु। व साहित्य सम्मेलन तःमुँज्याय् नं फुक्क फुक्क अतिथित, साहित्यकारपिन्त थौं हे निम्तो यानाच्वना। थौंनिसें छिकपिं तयार जुयादिसँ। जिं नं येँ जुइगु साहित्य सम्मेलनय् जिं नं ब्वति काये, झीसं नं ब्वति काये, झी सकसितं नं ब्वति कायेगु वातावरण दय्कादिसँ। थ्व हे धासें थ्व 45गूगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या हाकनं छकः सुथां लाक क्वचायेमा धकाः भिंतुना बियासें थःगु चिहाकःगु खँ थनं क्वचाय्के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् भाजु नारायण महर्जनजुयात। जि मञ्चय् ब्वनेगु ज्याझ्वः छकः निस्वाये।